श्रीमद् भागवत गीता पाठ भोजपुरी छठा अध्याय। जे कर्म करे लायक बा ओकरा फल के ख्याल बा। अपन सब कर्म करत रहेला हे अर्जुन, उहे सन्यासी और उहे योगी हो। और जे आगे के काम के ना छुए और ना कौनो काम करे, उ सन्यासी और योगी कछु ना हवे। जमुना के सन्यास कहल बा ओकरे के जोग भी जान लो। जे संकल्प जगत के भाव के त्याग कैल हो उहे योग हो। ओकरे के योग का रूप के गुण लो। जे ईश्वर के भाव के त्याग करके नित्य संसार के चिंतन करेला उ कबहु योगी ना होला। ये हमार मत हो, ये जान लो। पहिले पहिले कर्म योग अपनावे वाला मुनि खातिर फल के आशा छोड़ के